फिर से स्वागत हे भाई मन के टोनही टोनहा के दूसरा वीडियो में। त भाई रे, पिछला वीडियो में हमन बात करे रहेन के टोनही टोनहा मन नंगरी नंगरा काबर नाचथे। नहीं, यहाँ कोई नचइया जी हे चोचो पुदी फार के। त ये वीडियो के पहला पार्ट में जो हे टोनही टोनहा भोसड़ी मन के कुछ कुछ बात ला मैं पब्लिक ला नहीं बताए पाए रहेंव, जेला ए वीडियो में बताए के पूरा प्रयास करहूँ। त वीडियो चालू करे से पहली एक प्यारा सा शायरी हो जाए। आइए देखते हैं, बहनचोद मजा आएगा। के मछरी में रहिथे कांटा, अउ कुकरी में रहिथे गुदी, अउ टोनहा के चोचो, अउ टोनही के पुदी। हाँ, त हमन टॉपिक में वापिस आथन। त मोर कहना ये रहे कि टोनही मन मतलब बाल ल खोल के पूरा चुंदी ल झुला झुला के नाचथे कहिथे। त टोनहा मन के चुंदिये नहीं रहे, त उमन का लौड़ा ल झुला के नाचही। हाँ, त मोर अगला सवाल हे टोनही जी से। त टोनही जी, आप मन हमला एक बात बतावा कि आप मन जब नंगरी झूपे ल जाथव खेत खार म, त का आप मन के पुदी ल मच्छर चाबथे? नहीं, मतलब मैं संपर्क करेंव, मच्छर फैमिली में लौड़ा पूरा खुशी के माहौल दौड़त हे। ओमन बोलत हे, "हमन किस्मत वाले अन टोनही पुदी चुमेन" बोल के। हाँ, त मोर अगला सवाल टोनही टोनहा जी से ये हे कि आप मन ह मतलब नाचे ल जाथव, खेत खार म नाचे ल जाव या अपन बहिनी चोदाव, हमला झांट नहीं हे मतलब। बैगन। त आप मन ह कौन सा गाना प्रयोग करथव नाचे बर? आप मन के पास चार ठी ऑप्शन हे। अच्छा। हाँ, त हमर पहला अउ दूसरा ऑप्शन हे टोनहा जी बर। ऑप्शन ए, डारन दे ना वो। अब ये ह आप मन के ऊपर डिपेंड करथे कि टोनही का आप मन कौन जगह डालना चाहत हव, कान म डालहव, नाक म डालहव या बुर म डालहव। हाँ, त टोनहा जी, आप मन के ऑप्शन बी के गाना हे दबा बल्लू। अब ये भी आप मन ऊपर डिपेंड करथे कि टोनही कौन पास ला आप मन दबाना पसंद करहू। मैं त ये कहिथंव भैया, नाजुक जगह ल छोड़ दहव, आगे में दू ठी हॉर्न चिपके रहिथे, ओला पोंप पोंप बजा लहव। ओखर से आप मन ला दो फायदा होही, एक तो चपके में मजा आहे, अउ दूसरा दूध निकलही, तेखर चाय बना के पी ले लौड़ा। हाँ, त हमर अगला ऑप्शन के जवाब जो हे टोनही जी ह दिही। त टोनही जी, आप मन के लिए ऑप्शन सी के जो गाना हे, ओखर नाम हे ये पिरावत हे गा खजुआवत हे ना। त एला भी आपे मन बता सकथव कि कइसे पिराथे अउ कइसे खजुआथे। अगर आप मन के भी खजुआथे अउ आप मन ला झंडू बाम लगा के सोए लगत, एखर मतलब आप मन के पुदी म खजरी हो गे हे। हाँ, त हमर लास्ट ऑप्शन, ऑप्शन डी के तरफ बढ़ते हुए टोनही जी, आप मन के लास्ट गाना हे धीरे डालबे गा अबड़ पिरावत हे मोला। साले तू। हाँ, त मोर कहना हे काबर पिराथे आप मन ला, अउ फेर पिराथे त आप मन कइसे चिल्लाथव? आप जरा चिल्ला के हमर ऑडियंस ला बताए के प्रयास करहू। खैर, आप मन नहीं चिल्लाहव त मैं आप मन के आवाज में चिल्लाए के कोशिश करत हव। हाँ, त सुनव। ए दाई, ए दादा, ए लौड़ा नहीं बाचा, सटक गे रे।